लाल बेनिया पियर बेनिया रतने जड़ावल बेनिया लाल बेनिया पियर बेनिया रतने जड़ावल बेनिया अरे माई दे तकोरवट बेनिया टूट गईले बेनिया कारण मारल गईनी अरे माई दे तकोरवट बेनिया टूटी गईले सासु बिरही बोलिया बोले के करायागे नौआ के भेजबो के करायागे बरिया के भेजबो अरे माई के करायागे चिठिया बियोगी भेजबो बेनिया कारण मारल गईनी आहे माई के करायागे चिठिया बियोगी भेजिबो सासु बिरही बोलिया बोले पापायागे नौआ भेजबो चाचायागे बरिया भेजबो पापायागे नौआ भेजबो चाचायागे बरिया भेजबो अरे माई भैयागे बिचिठिया बियोगी भेजबो बेनिया कारण मारल गईनी आहे माई भैयागे चिठिया बियोग भेजबो सासु बिरही बोलिया बोले बाबा आइले धावले धूपल चाचा आइले दौड़ल धूपल अरे माई भैया आइले घोड़ाया सवार चढ़ल हम सासु से जवाब करबो अरे माई भैया आइले घोड़ाया सवार कइले हमरो सासु से जवाब कइले हाथिया 49 दिहनी घोड़ावा 50 दिहनी हाथिया 49 दिहनी घोड़ावा 50 दिहनी अरे सासु नावला खरूपिया दहेज दिहनी काहे उदाबास लवलु अरे सासु नावला खरूपिया दहेज दिहनी काहे उदाबास लवलु हाथिया 50 दिहल घोड़ावा 50 दिहल अरे हो नावला खरूपिया दहेज दिहनी काहे बहिनी मारल गईली अरे हो नावला खरूपिया दहेज दिहनी काहे बहिनी मारल गईनी हाथिया से घोड़ावा दिहल रुपिया नगद दिहल अरे बाबू सोनावा के चूल्हिया भलू दिही त झुकनवा लगियो रहनवा
उझुकुनवालाई जवाब करती लाल बेनिया पियर बेनिया रतन